एक घणी आच्छी वात छ। ध्यान देन सामळो अनि कमेंटे माई नक्की कलाव की तमनेन कसी लगी ही वात, हानी? तो सामळो। एक बेटीन माँ बाप घणे लाडे प्यारेसी पाळ पोसन ओन मोटी करच अनि काम करे लायकी हेजावच नी, जद वोर व्या करा देवच। ऊ बेटी बगर मतलबेर सास ससरेर घर आतानी वनुर सेवाम लग जावच की वो खुश रे देनु करतानी। वनुर कपडा धोय, वनुर सेमान घसडे, वनुन चुलो करन दे, वनुन बाटी घालन दे, अतरा तो अतरा संडास भी साफ कर रीच, समझ जाओ। ओर बदले माई ऊ बेटीन काई मलच? कदी गलतीसी काई हेगो नी, तो पूरी फॅमिली एक वडी अन ऊ बेटी एक वडी। शरम करो भाई होन, बगर मतलबेर ऊ तमार सेवा करीच। बदले माई वोन तम फक्त खुश रकाडो, दुसरो वोन काई कोनी हेनु। जय सेवालाल, जय गोर बंजारा।